भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नमो भगवते वासुदेवाय। मंगलाचरण बागीचा जस्य वंदने लक्षे सुच वक्ष्यसि जसते हृदय वसति तनुष्यं भजे विश्व सर्वदिवा लक्षणं श्रीकृष्णाख्य परध्याम जगध्याम नमामि तत्। माधव माधव वश्य सर्वसिद्धि विनायते वंदे परस्परत्यं परस्परं प्रियलोकं मूकं करति वाचलं पंगो लंघयते गिरि यत्कृपाः तमः वंदे परमानंद हो माधव। जो ब्राह्मण रुद्रेणं तु स्तुतन्ति दैवस्तव देव संग पद पश्यन्ति जो समज्ञा ध्यान अवसते गदगदे मनसा पश्यन्ति जो योगिना जसन्ते न बुद्धिसुरासुर गण देवाय स्तुते नमः। नारायणं नमस्कृत्यं नरचैव नरोत्तम देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। निर्गलं कल्पितं फलविमुखाभिद्रव्ययुक्तं पिपतं भागवतं रसमालयितं प्रभु। 30 अध्याय चतुर्थ स्कंद 30 अध्याय। विदुर उवाच बोल प्रणन्दवार हरिबोल। तदन्ते पचाहारे विदुर शुण मैत्रेय मुनिवर तुम्भे जे कहिथिल पूर्वे तपे प्रचेता भाई सर्वे सेमाने रुद्र गीतास्तवे हरि भजिले एक भावे कह हे देव गुरु शिष्य तांक सिद्धि हेला किछ से सर्वबड़ भाग्यवंत देखिले महादेवी कांत से तांको रुद्र गीता देले से तो ही जोग शिक्षा कले हरिंक पाइले के मते हरिंको पाइले के मते इह काल रे किबा अन्ते एकथा कह मुनिवर ताहा श्रवणे हे इच्छा मोर। मैत्रेय उवाच बोल प्रणन्दवार हरिबोल। शुण विदुर सुचतने तदन्ते जे बहण विधाने से पिता वाक्ये होई तोष तपसाधिले भाई बुधस बाटरे भेटिले ईशान से तांकु देले हे दिव्य ज्ञान से दीक्षा पाई 10 भाई समुद्रे प्रवेशिले जाई बुड़ीण समुद्र मध्यरे तपसाधिले हे निराहारे आयुत समस्वर जही तपसाधिले हे निराधारी तदन्ते देव नारायण दर्शन देले हे तत्वक्षण हरिंकु कांति स्वभाव कला ता देखि तांक दुख गला रुद्रेण पुष्टे हे दिव्य अंगे जेने जन्मिले हे मेरु शृंगे पीत बसन परिधान जेने जड़िते हे नवखन अति सुंदर सुभषण
सुवृद नर मणिगण आन नर समूहे हे शुद्ध कांति से दिगंती मिहिर नासंती शोभने नाही पटांतर अशेष भुवन सुंदर मकर कुंडल श्रवणे कदित नाना मणिकणे कुंजवदने शोभाकर अनंग कोटि दर्पहर शिरे किरटी शोभामान काम निंदित तनु वर्ण अष्टवायुध करेछन्ति सेवके सेवहन करन्ति सेवके सेवहन करन्ति देवे समूहे मुनि जने स्तुवन्ति निगम वचने खगेन्द्र पक्षी नाद स्वर सुर समुद्र मनोहर भसई समह गाई प्राये भसई समह गान प्राये शुणिकी रजहनर मोहे पिन आयत अष्टभुज सुर वैरी नासे जीव तामदे सोहे वनमाल मधुलोभित शृंगकल भ्रूमीण गंजु रंजी पासे लोपित कम मकरंद वासे शोभने नाही पटांतर मन वचने हे अगोचर नाही प्रतल्य रूप शोभा अग्रे होइले हे आसी जुभा ताहांकु देखि दश भाई आउ चरणे प्रणमित जाई संतोषे तांकु दामोदर कहन्ति वचन मधुर भगवान उवाच बोल प्रेमानंदवार हरि बोल शुण हे नृपहपति नंदन तुम्भर होइलु प्रसन्न जेणु तो कोठारे तप कल एणु होइब तुम्भ भल हे पुत्र वर माग देवा जेणु आरंभे कल सेवा जेणु देव नोहे सभा जेणु गोविंद दश भाई से बिले भेबा से बिले भेदा भेद नाही समान धर्म समशील एणु आमको तोष कल तुम्भर गुण कृति जस श्रवणे कलु सविनाश जे नर सज्जाहारूठीण तुम्भर करिब स्मरण नोहिब तांक भाई भेद सेमाने न पाहाइबे खेदा सकल भूते समभावे खंडिबे दुख पराभव से नित्य प्रभात संध्यारे ए रुद्र गीता बस्त करे मुतारे देई काम बस शोभन हेब मति तार जेणु एतुले हे दश भाई पितार आज्ञा हासिरे बही संतोषे तप आचरिला एणु लभिब कीर्ति भला विमल सुज सतुम्बर विख्यात रहिब संसार तदन्ते किछि कालवन्ते एतुम्ब पनिहिठी गर्भगते होइब एक हितनय से हेब ब्रह्म गुणमय जे पुत्र आत्मा बीर्य बले पूर्व आपुरीब एलोक शयले आवंशर संख्या ता न देखि
ବଂଶର ସଂଖ୍ୟା ତା ନଥିବ ସୃଷ୍ଟି ସଞ୍ଜନ ତେବେ ହେବ ଯେ କନ୍ୟା ବିବାହ ହେବ ତୁମ୍ଭେ କହିବା ତାର ଜନ୍ମ ଏବେ ଶୁଣ ହେ ନୃପହତି ନନ୍ଦନେ ସେ କରୁ ଋଷି ତପବନେ ତପ ସାଧନେ ହେ ମୋକ୍ଷ ଆସେ ବସି ସର୍ଜିଲେ ହେ ଘର ଦଶେ ତାଙ୍କ ଆଶ୍ରମ ଅନୁସରି ଅଇଲା ଏକ ହଇ ସୁନ୍ଦରୀ ପ୍ଲାମାଚା ନାମ ତା ଯେ ତାହାର ଅପ୍ସରା ଗଣେ ଶ୍ରେଷ୍ଠ ସାର ତାହାକୁ ଦେଖି ମୁନିବର ଅନଙ୍ଗେ ହୋଇଲେ ଅସ୍ଥିର ଛାଡ଼ି ତପସ୍ୀ ଆଦି ଧ୍ୟାନ ତା ରୂପେ ପାଶ ହରିଲା ଜ୍ଞାନ ତାର ସଙ୍ଗମେ ହେ ମୁନିବର ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ସୁବିଚାର ବଞ୍ଚିଲେ କାମ ଭୋଗ ତ ସେ ଅଜ୍ଞାନେ ନିଷ୍ପହରିୟ ଅବଶେଷେ ହେମନ୍ତେ କିଛି କାଳ ଯାନ୍ତେ ହେମନ୍ତେ କିଛି କାଳ ଅନ୍ତରେ ଅମୋକ୍ଷ ବୀର୍ଯ୍ୟ ହତା ଉଦରେ ରହିଲା କାଳ କର୍ମ ଫଳେ ବିଧି ସଂଯୋଗେ ହେ କର୍ମ ବଳେ ତାହାର ଗର୍ଭ ଏକ କନ୍ୟା ହୋଇଲା ରୂପ ଗୁଣ ଧନ୍ୟା କନ୍ୟାକୁ ଛାଡ଼ି ସେ ସୁନ୍ଦରୀ ତକ୍ଷଣେ ଗଲା ନିଜ ପୁରୀ ସେ ବନେ ଯେତେ ହେ ବୃକ୍ଷ ଥିଲେ ସର୍ବେ କନ୍ୟାକୁ ଘେନି ଗଲେ ସେ କନ୍ୟା ଯୁଦ୍ଧାହାର ବିକଳେ ରୋଦନ କରେ ହେ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ସେ କନ୍ୟା କ୍ଷୁଧାହାର ବିକଳେ ରୋଦନ କରେ ହେ ବୃକ୍ଷ ମୂଳେ ତାହାକୁ ଦେଖି ନିଶା କର ଦୟା ବସିଲା ତା କଣ୍ଠର ତର୍ଜନୀ ଅଙ୍ଗୁଳି ତାଙ୍କର ତା ମୁଖେ ଦେଲେ ହେ ନିଶାକର ଚନ୍ଦ୍ରର କରେ ହେ ସୁଧା ଥିଲା ତାପାନେ କ୍ଷୁଧା ଦୂର ହେଲା ଏମନ୍ତେ ସେ ବହନେ ସୁନ୍ଦରୀ ହରିଲା କର୍ମ ଅନୁସରି ସେ ଗୁଣବତୀ କନ୍ୟା ସାର ତା ଅନୁରୂପ ତୁମ୍ଭ ବର ଆମ୍ବର ଭକ୍ତ ତୁମ୍ଭ ପିତା ସୃଷ୍ଟି ସର୍ଜନେ କରି ଚିନ୍ତା ଏଣୁ ଏ ତୁମ୍ଭର ଏଣୁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ଏ ସୃଷ୍ଟି କର ତୁମ୍ଭେ ଭଲେ ଏଣୁ ଯେ ତୁମ୍ଭେ ହେ 10 ଭାଇ ସେ କନ୍ୟା ବିବାହ ହୁଅ ଯାଇ ସମାନ ଧନୀ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଏ ମୋର ବାକ୍ୟ ହତୋଷ ମନେ ସେ କନ୍ୟା ତୁଲେ ହେ ସୃଷ୍ଟି କର ସେ ଯୋଗ୍ୟ ଅଟ ହଇ ତୁମ୍ଭର ସହସ୍ର ବର୍ଷ ଦେବ ମାନେ ଜୀବିତ ରହ ସୁକଲ୍ୟାଣେ ପୃଥିବୀ ମୁଖେ ହେ ଭୋଗ କର ତୀର ବିଧାତା ପରିହର ଆମ ପାଦେ କରିବ ଭକତି ବୈକୁଣ୍ଠ ଲଭିବ ବସତି ଏ କର୍ମ ବନ୍ଧ ବିନାଶିବ ବିଷୟ ଭୋଗ ନ ଲାଗିବ ଭୋଗାନ୍ତେ ମୋକ୍ଷ 10 ଭାଇ ହେବ ସଂଶୟ ଏଥି କାହିଁ ଏ ଗୃହ ଧର୍ମ ବସ୍ତୁ ଯେତେ ମତେ ସମର୍ପି ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଉଦାସୀ ଜନ ପ୍ରାୟ ହୋଇ ମୋର ଭକତି ହୃଦେ ଯାଇ ତୁ ବ୍ରହ୍ମ ପରମ ପୁରୁଷ ସକଳ ଘଟେ ହେ ମୋ ପ୍ରକାଶ ଯେ ମୋର ଭକତି ଲଭନ୍ତି ସେ ଆର କିଛି ନ ଜାଣନ୍ତି ତାଙ୍କୁ ନ ଲାଗେ ହେ ମାୟା ମୋହ
ଛିଡ଼େ ଦୁର୍ଜୟ ବନ୍ଧ ସ୍ନେହ ତାହାଙ୍କୁ ଗୃହ ନ ଲାଗଇ ଏ ମୋ ଭକ୍ତି ବଳେ ହେ ନିସ୍ତରଇ। ମୈତ୍ରୀୟ ଉବାଚ ବୋଲ ପ୍ରେମାନନ୍ଦବାର ହରି ବୋଲ। ଆମତ୍ରେୟ କହନ୍ତି ବିଦୁର ଏମନ୍ତେ କହନ୍ତି ଈଶ୍ୱର ଅଞ୍ଜଳି କରେ ହେ ଦଶ ଭାଇ ପ୍ରଣାମ କରହନ୍ତି ବିନୟୀ। ଶ୍ରୀମୁକୁନିରେ ହେକି ଚାଲି ଚାହିଁଲେ ଆନନ୍ଦ ସାଗରରେ ବୁଡ଼ିଲେ ଦୂରତ ହେଲା ରଜତମ ଖଣ୍ଡିଲେ ବିଷୟା ବିଭ୍ରମ ସମ୍ଭ୍ରାମେ ନ ପାରନ୍ତି ଚାହିଁ ରୋମ ପୁଲୋକେ ହେ ଅଶ୍ରୁ ଦେଇ ଆନନ୍ଦ ସାଗରରେ ବୁଡ଼ିଣ କହନ୍ତି ଦଗଧ ବଚନ ଦେହ ଜୀବନ ପାଶରିଲେ ଚରଣ ପଙ୍କଜ ଯେ ନ ମିଲେ ଶ୍ରୁତିକରଣେ ହେ ଶକ୍ୟ ନୋହେ ପ୍ରେମ ଆନନ୍ଦେ ହେ ପୂର୍ଣ୍ଣ ଦେହେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ହି ଏକ ବେକେ ବାକ୍ୟ ନ ସ୍ଫୁରେ ହେ ଅଶ୍ରୁବଦେ ବାକ୍ୟ ନ ସ୍ଫୁରେ ହେ ଅଶ୍ରୁବଦକେ। प्रेचतरण उवाच बोल प्रेमानंद हरि बोल। नमस्ते प्रभु नारायण अशेष दुख निवारण उदार गुणे हे जे तुम्भर तो नाम देव हो गोचर तुम्भर बेगे हे बलवंत तुम्भर बेगे हे बलवंत मन वचने हे नोहे अंत ईष्णरयंग गण न जानती के रूपे जानी बेतो गति हेमंते प्रभु जे ईश्वर से पादे आम्भ नमस्कार तुम्बे विशुद्ध शांत रूपी बस निर्मल मन कुपी आम नमस्ते प्रभु भगवान हे बबु कर परित्राण जगत उदे स्थिति लये होई जे अछि गुणमये माया गुणर रूप धरी सृष्टि सजने हे अधिकारी नोहिली तुम्ब शुद्ध सत्व केही न पारी तुम्ब तत्व नमे श्री कृष्ण वासुदेव सकल स्वातिक प्रभव कमल नाभि जाहार से पादे मोर हो नमस्कार कमल नाभि जाहार से पादे मोर हो नमस्कार नमस्ते कमहला मालिनी पंकज लोचन चरणे कमल कुंज कजे सने निर्मल वसहनते सने से पीत वासु हुकुनमयी चरण परि मंडा जाई सकल भूते हेजार वास से साक्षी रूप सुप्रकाश से रूपे भाभी प्रणमित जेणुटी दर्शन लभित हो प्रभु तुम्बे हे भगवान ए दया करी बरवान आम्भଙ୍କୁ रूपे देखई दूरित खंडी लगो साई ए रूपे जे कहरे दर्शन से दुख नुहंती भाजन भोनाथ महिमा तो जेते देखिलो प्रभु पण तोते आ बुझिली तुम्बे हे दया सिद्धि जेहि न दिन जन बुद्धि आम्भे जे अति दिनहीन आम्भଙ୍କୁ कर निस्तारण जेणु
जेणु स्मरणे हे नाथ सुशांति लभी सुख जात बुझिली तुम्भ दूर नहीं हृदय पद्म दुप्त थाई ए रूपे भकहत चित कथा जानी न पाओ मन व्यथा जेणुता सर्व घाते बास भक्त डाकिले शीघ्र आस ओ नाथ जगत गोसाई एणु उतारे हेबर नाही तुम्बे जगत गुरुपति प्रसन्न होई लतड़ती ए वीर ए बर हेब कि आंभर नाथ तुम्हे हे कृपा कर तुम्भ विभूति अंत नहीं एणु अनंत काम कही पारिजातक पुष्प पाई सारंग अन्य कि लोड़ई लभिण तो पाद कमल अन्य एव हे किबा फल बनाथ निबे दिलु नाथ निबे हे दीछा मुरे ए आज्ञा हे बहकी आंबरे जाबत तुम माया घेनी जन्म लभिबु नाना जनी जाबत तुम माया घेनी जन्म लभिलु नाना जनी सकर्म बणे हे देव भरी सकर्म बसे हे देह बही अभोग न कले हे नाश नही निज स्वकर्म भुंजी ता संगी संग तलभिब सुकर्म सुजोग्य सुदान ता कथा मृत नित्यपान सुतीर्थे सुविप्रंक गोष्ठी तो सेवा स्मरण मुक्ति तु भक्त संग हर महिमा के जानी पारे हे गुण सीमा से संगु जेबा सुख होई से सुख स्वर्गे हे अच्छी काहीं आज ही मुक्ति ही तुल्य नोहे मनुष्य सुख हकाऊ रहे आंबे बुझिलु अनुभवे साधु संग में हे सुख लभे तुतुले नोहे हे स्वर्ग मुख्य ए मर्त्य भोग हो अच्छी तुच्छ जेठारे साधु हुए बसंती से नित्य हरि ही जस ज्ञाती जेठारे साधु संग जेठारे साधु हुए बसंती से नित्य हरि जस गांती तो अवतार पुण्य जस जे जसे कलु शनिवास आउ गावंती ताना हाम चरित तो जस कर्म वीरत जेताहा पीबे हे श्रुति द्वारे ज्ञान अज्ञान पाप हरे तेबे विषय शांत होए जीवे वैरी भाव नोहे अहिंसा धर्म होए जात तहु उद्देश्य नोहे चित जे हरि दास हंकर गति जे पादे भक हते बसंती संग उपेक्षी साधु जन एकांते थांती हि तुम्ब ध्यान से नित्य भूमि हि पर्यटन्ति भ्रमीण प्राणी हि निस्तारन्ति तीर्थादि करहन्ति पवित्र एमन्ते साधुंक चरित ताहांक दर्शन जाहांकु न रुचे कही बाम्बकु तुम्बर प्रिय हर सखा रुद्र से प्रभु दयाहार समुद्र पाइलु तांक संग जेणु
ତେଣୁ ତରିଲୁ ଘୋର ବନ ସେ ସାଧୁ ସଙ୍ଗ ଭୋଗ କରି ତୋତେ ଦେଖିଲୁ ନରହରି ଏ ବବ ବ୍ୟାଧି ମହାଘୋର ଚିକିତ୍ସା ନାହିଁ ଯେଥିର ଏଥକୁ ବୈଦ୍ୟ ଅଟେ ତୁମ୍ଭେ ଏଣୁ ଆଶ୍ରୟ କଲୁ ଆମ୍ଭେ ତୋହର ନାମ ଦୀନ ବନ୍ଧୁ ତୁହି କରୁଣାମୟ ସିନ୍ଧୁ ଆମ୍ଭେ ଯେ ଦିନ ଅଭାଜନେ ପଶିଲୁ ତୋ ପାହାଦେ ଶରଣେ ରଖ ନ ରଖ ଭାବଗ୍ରାହୀ ତୋ ବିନୁ ଅନଗତି ନାହିଁ ତୋତେ ପ୍ରସନ୍ନ ଭାଗବତ କେବଳ ଆମ୍ଭର ଜୀବନ ଏ ଚତୁର୍ବର୍ଗ ଆଶ୍ରେ ଯହିଁ ଅନ୍ୟତ୍ର ତୋତେ ହେ ନା ଅନ୍ୟତ୍ର ତ ସେ ହେ ଶସ୍ୟ ନାହିଁ ଏଣୁ ଯେ ତୋ ପାଦ କମଳେ ପରମ ଏଣୁ ଯେ ତୋ ପାଦ କମଳେ ଶରଣାଶ୍ରିତ ହଏ ଶୟଳେ ସେ କାଳ ଦଣ୍ଡ ପରିହରେ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବିହରେ ଓ ନାଥ ଆମ୍ଭେ ଦୟା ଭାବ ଆବେଦ ବଢ଼ିଲୁ ଯେଉଁଠାବ ଗୁରୁଙ୍କ ଚରଣ ପୂଜିଲୁ ବୃଦ୍ଧ ବ୍ରାହ୍ମଣ ସେବା କଲୁ ଅହିଂସା ଧର୍ମ ବ୍ୟବହାରେ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ତୋଷିଲୁ ସଂସାରେ ଆଉ ଅନେକ କାଳ ସିନ୍ଧୁ ଜଳେ ତପସ୍ୱୀ କଲୁ ନିରାହାଳେ ଯେତେକ କଷ୍ଟ ତପ କଲୁ ତୋ ପାଦେ ସମର୍ପିଲୁ ଗୁରୁ ସେବକ ଆଦି ଯେତେ ତୁମ୍ଭେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ରୋହେ ନିତ୍ୟେ ଆଉ ଆମ୍ଭର ବରହ ପ୍ରଭୁ ହରି ଆମ୍ଭର ବରହ ପ୍ରଭୁ ଏହି ଆବର ବରେ ହେ ଇଚ୍ଛା ନୁହିଁ ମନୁ ବିଧାତା ରୁଦ୍ର ଆଦି ଅପରେ ଯେତେ ହେ ସୁଧ ବୁଦ୍ଧି ତୁମ୍ଭେ ମହିମା ଅନ୍ତ କେହି ଏ ଦେଖି ନ ପାହାରିଲେ ଯହିଁ ଯେ ତୁମ୍ଭ ରୂପ ଧାଉଥାନ୍ତି ହୃଦୟ କମହଳେ ଭାବନ୍ତି ସେ ସର୍ବେ ଜ୍ଞାନ ହର ସାଗର ସ୍ତବନ କରହନ୍ତି ତୁମ୍ଭର ଆମ୍ଭେ ବାଳକ ଜ୍ଞାନହୀନ ବିଦ୍ୟାରେ ନୋହିଛୁ ପ୍ରମାଣ ତଥାପି ଜ୍ଞାନ ଅନୁସାରେ ମନ ଅର୍ପିଲୁ ତୁମ୍ଭଠାରେ ସେ ଦୋଷ କ୍ଷମ କୃପା ଦେଇ ତୁମ୍ଭେ କେବଳ ଭାବଗ୍ରାହୀ ଆଉ ମନସ୍ଥ ପ୍ରଭୁ ସୁଧ ସମ ପରମ ପୁରୁଷ ଉତ୍ତମ ତୁମ୍ଭେ ଯେ ସତ୍ୟ ବାସୁଦେବ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ଥିବ ତୁମ୍ଭ ଚରଣେ ପ୍ରଣମିତ ଆମ୍ଭଙ୍କୁ ରଖ ଜଗନ୍ନାଥ। ମୈତ୍ରୀୟ ଉବାଚ ବୋଲ ପ୍ରେମାନନ୍ଦ ହରି ବୋଲ। ଆମୈତ୍ରୀୟ କହନ୍ତି ବିଦୁରେ ହେମନ୍ତେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଛାମୁରେ ସ୍ତୁତି ପଠନେ ଦଶ ଭାଇ ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଭାବଗ୍ରାହୀ ସେ ସର୍ବେ ହରି ରୂପ ଚାହିଁ ସନ୍ତୋଷେ ନ ଭଜିଲ କେହି ମନ ଆନନ୍ଦେ ସେ ଭାବନ୍ତି ଏ ରୂପେ ହରି ଯେବେ ଥାନ୍ତି ଶତୃଷ୍ଣ ନୟନେ ଦେଖିବା ନିରତେ ଚରଣେ ସେବିବା ଏମନ୍ତେ ସେ ବାଞ୍ଚ ମନେ ଏମନ୍ତେ ବାଞ୍ଚନ୍ତି ସେ ମନେ ଆଉ ଏମନ୍ତେ ସେ ବାଞ୍ଚନ୍ତ ମନେ ହରି ହୋଇଲେ ହେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ ସେ ଯେ ପ୍ରଚେତା ଭାଇ ଦଶ ଆକୁଳେ ଚାହିଁ ଦଶ ଦିଶ ନ ଦେଖି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧର ସେ ଦିଗେ କରି ନମସ୍କାର ବର୍ଚିଲେ ଶୋକେ ହେ ମର୍ଜିଲେ ସେ ଦୁଃଖ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲେ ପଡ଼ିଲେ
ମୃତ युक्त युलक ଜାଣି ସେ ହରି ବିଛେଦ ଧରଣୀ ଆଉ ଆତ୍ମା ବିହୀନେ ଜନେ ଦେଇ ଶୂନ୍ୟ ପ୍ରକାଶେ ହେ ସର୍ବଠାଇ ପୁଣି ସଚେତ ଜ୍ଞାନ ପାଇ କୂଳ ଉଠିଲେ ହେ ଦୋଷ ଭାଇ ଧୀରେ ଚାହାନ୍ତେ ହେ ଦଶ ଦିଗ ତୁମ୍ଭେ ଆଚ୍ଛନ୍ନ ଭୂମି ଭାଗ ଆକାଶ କୋଟି ବେଢ଼ିଛନ୍ତି ଦେଖିଣ ପ୍ରକୋପେ ଜଳନ୍ତି ସର୍ବେ ବିଚାରି ଏକ ମନେ ବୃକ୍ଷ ନ ରଖି ବାବୁ ବନେ ଅଗ୍ନି ପବନ ବେଗେ ଦୁଇ ମୁଖକୁ ଜାତ କଲେ ସେହି ସେ ଅଗ୍ନି ପବନେ ବଢ଼ିଲା ସକଳ ଦ୍ରୁମ ଉଷ୍ମ କଲା ଆଉ ଅନଳ ଅନିହିଳ ପ୍ରତାପେ ଅତି ଉତ୍ସର୍ଗେ ଧୂମ ବ୍ୟାପେ ବ୍ରାହ୍ମଣ ଘେନି ଅନ୍ଧକାର ଆଉ ଅଦୃଶ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ଦିବାକର ତା ଦେଖିବେ गे ପିତାମହ ଜାଳିଲେ ଗୋ ମହିରୁଦ୍ର ନିଜ ଲୋକକୁ ବିଜେ କଲେ ସେ ଦ୍ରୁମ ବିନା ସୁରଖିଲେ କ୍ରୋଧାସନ୍ତନ କରି ଜ୍ଞାତ ପ୍ରବୋଧ କହିଲେ ଅନେକ ହେ ପ୍ରଚେତ ସଗଗୁଣ हे प्रचेत सगे गुणे वृक्षे होइले हे अति क्षीणे तुम्भे जे अट सर्वज्ञानी किंपा करुछ सृष्टि हानि तुम्भे प्रलये प्राणी कहिते हे उत्पत्ति एबे जेते कह वृक्ष शेष अरहन्तु जाई वन दोष वृक्ष को डाकी पद्मजनी बोइले कन्या सघेनी आओ दश भाई की कन्या देई निर्दय बने रह जाई पाप विधि वाक्य शुणी ताहाकू कन्या देले आनी से कन्या नाम जे मारिसा पद्मलोचनी से कन्या नाम जे मारिसा पद्मलोचनी पिक भाषा सुचार तनु चंद्राननी देखी मोहित हसुर मुनि भृगुंक जुग हल सुंदर अतुल चाप प्रभाकर आपंगे मुनि मन मोहे तारूपे रति समन्वये से सर्वलक्ष्य हणे सुंदर तातुल्य नाही पटांतर विधि बोइले हे प्रचेतन ए कन्या बरह तुम्भ दश ए पनिठी गर्भरे तुम्भर होइब जे बहन कुमर से पुत्र हेतु हुए जगते प्रजा होइबे हे अप्रमिते तुम्भर हे बह उपरुष संसारे आछा दिव जस एमंते धाताहार वचने संतोष भजिले से माने तोषणे कन्या को बरिले विधाता निज हपुरे गले तदंते जे सहसर भाई बसिले नृपासने जाई जे विष्णु बाकी हे प्रचेतन सुखे पालिले हे प्रजाजन अनेक दान यज्ञ कले हरि को स्वधर्मे तोषिले तदंते शुण हे विदुर से कन्या उदहरे तांकर जन्मिला दक्ष प्रजापति जे पूर्वे ब्रह्मांकर
ଯେ ପୂର୍ବେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ସନ୍ତତି ପୂର୍ବେ ନିନ୍ଦିତ ଶିବ ଯଶେ ପୂର୍ବେ ନୀଳେନ୍ଦ୍ରୀ ଶିବ ଜେଣୁ ଗର୍ଭଜାତ ନା ଦୁଃଖ ତେଣୁ ସେ ପାପୀ ଜୀବ ହକୁଟେ ଥିଲା କେବେ ମୋଚହନ ନ ଗଲା ସାଧୁଙ୍କ ଅପରାଧ ଦୋଷ ସେ କୋଟି କଳ୍ପେ ନୋହେ ନାଶ ଚକ୍ଷୁଷ ମନୋହନ୍ତର ଅନ୍ତେ ପୂର୍ବେ ଶରୀର ଲୋପ ଯାନ୍ତେ ଯେ ଦଶ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ଏବେ ଯେ ପ୍ରଜା ସୃଷ୍ଟି କଲେ ଜନ୍ମିଲା ମାତ୍ର କୁମର ତା ତେଜ ହୋଇଲା ଅପାର ତେଜଶ୍ରୀ ମାନେ ଯେତେ ଥିଲେ ତା ତେଜ ସର୍ବଲୀନ ହେଲେ ସେ ସର୍ବ କର୍ମେ ଦକ୍ଷ ଦହୁଁ ତା ନାମ ଦକ୍ଷ ହେଲା ତହୁଁ ବିବିଧ ମତେ ହେ ପ୍ରଜାପତି ସୃଷ୍ଟି ସେ କଲେ ହେ ମହାମତି ତାହାଙ୍କୁ ପ୍ରଜା ରକ୍ଷା ପାଇଁ ନିଯୋଗ କଲେ ହେ ଦେବସାଇ ଦ୍ୱିତୀୟ ଦକ୍ଷ ଜନ୍ମ କଥା ଶୁଣ ବିଦୁର ସୁଦ ଚେତା ଯେଣୁ ସେ ପ୍ରଜା ସୃଷ୍ଟି କଲେ ତେଣୁ ରାଜତ୍ୱ ପ୍ରଦେତିଲେ ଏଣୁ ଏ ବ୍ରହ୍ମ ବଂଶ ରାଜା ନୋହିଲେ ହେ ବ୍ୟାସ ତନୁଜ ପ୍ରିୟବ୍ରତରେ ହେ ରାଜ୍ୟ ଦେଲେ ସେ ଦକ୍ଷ ବାକ୍ୟ ସୃଷ୍ଟି କଲେ ସେ ପ୍ରିୟବ୍ରତ ଚରିତ ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଦ ହରେ ଭାକତ ପୂର୍ବେ ପ୍ରଚାରି ଥିଲୁ ମତେ ପ୍ରଚେତା ବଂଶାହାନୁର ଗତେ ପ୍ରଚେତା ବଂଶାହାନୁର ଚରିତେ ସେ ଧ୍ରୁବ ବଂଶେ ହେ ଉତ୍ପନ୍ନ ପ୍ରାଚୀନ ବୀର ହର ନନ୍ଦନ ବିସ୍ତାରି କହିବା ତତେ ପ୍ରଚେତା ଜ୍ଞାନ ଉପଗତେ ଏ ଯେ ଶ୍ରବଣେ ଆଉ ଏହା ଯେ ଶ୍ରବଣେ ଶୁଣନ୍ତି ତ୍ରିତାପ ଭୟ ନିବାରନ୍ତି 30 ଅଧ୍ୟାୟ ଏହୁବାଣୀ ମୈତ୍ରୀୟ ବିଦୁର ବଖାଣି ଏ ସୁକ ପରିହିକ ସମ୍ବାଦ କହଇଅସେ ହେସ ଆପଦ ଇହଲୋକରେ ହୋଇ ଯଶ ଅନ୍ତେ ତା ବୈକୁଣ୍ଠବାସ ଗ୍ରହାଦି କ୍ରୀଡ଼ା ସୂତ୍ର ଭये ଏ ସର୍ବ ଦୁଃଖ ହୋଏ ଲକ୍ଷଏ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧ ହନେ ଭାଗବତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତା ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ঋৎ ଅଧ୍ୟାୟ 30 ଅଧ୍ୟାୟ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ 30 ଅଧ୍ୟାୟ 31 अध्याय चतुर्थ स्कंद 31 अध्याय मैत्रीय उवाच बोल प्रेमानंदवार हरि बोल शुण विदुर सावधाने तदंते जे बहन विधाने से 10 भाई ज्ञान पर हरिया देशे हे घेनी शिर अनेक काल भोगवन्ते वैराग्य उपजिला चिते राजा विभूति पिनी तुले पुत्र समर्पी बेनी कले पश्चिम जल हधि तटरे रहिले सिंधुर आश्रमरे जालिले नामे द्विजवन जही होइले शुद्ध
जही ओइले हे सिद्धेश्वर तही से माने हे तप करी पूजिले ब्रह्म स्रोत हरि। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीनाथ वल्लभाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। तुमेव मातस्य पिता तुमेव बन्धुश्च सखा तुमेव विद्यां द्रविणं तुमेव सर्वं मम देव देव। ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नमः कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे। ओम भवामी सहितं नमः।